मेटली ब्लॉक इंडंग चाय बगान कर एगो नाला से आज सोमवार दोपहर के चिताबाघ और दुगो सावक देखल गेलक। घटना से श्रमिक मन में दहशत फैल गेलक। बगान सूत्र से जानकारी मिलला कि जब चाय बगान कर 8 नंबर सेक्शन में श्रमिक मन चाय पत्ती तोड़ रहल रहे, वह समय में नाला में चिताबाघ कर कांदे कर आवाज सुनाई दिलक। पहले तो श्रमिक मन डराई गलाई, लेकिन बाद में हिम्मत करके देखे गेलाई, जेखने दुगो शावक के देखल गेलक। एकर बाद आदमी मन कर भीड़ जमा हो गेलक। बाद में खबर पाई के खुनिया रेंज कर वन कर्मी मन मौके पर ही पहुंचलाई, लेकिन उकर से पहले ही इंगडोंग चाय बगान प्रबंधक घटनास्थल में पहुंच के भीड़ के कम करालाई। खुनिया रेंज कर रेंजर राजकुमार लाई को कहलाई कि हमरे मन शावक के रूप में नजर बनाए रखी और आशा है कि जल्द से जल्द उकर माँ छवा मन के लेके जावाई।